जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के टाइम हो गए हे, 4:30 हो गए हवय अउ मैं जात हूँ अभी शाम के थोड़ा छोटा मोटा नाश्ता बनाए ला। त आज बनही फिर से मैगी, त जात हूँ बनाए बर। अउ तुहर मामा काट पीट के सब चीज़ रख दिए हवय, बस मैं जात हूँ अउ बनाहूँ, काबर कि मैं बर्तन मांजत रहे हूँ त वहाँ काटिस हवय। अब मैं बनाहूँ जात हूँ, काट के दे दिस त। धनिया पत्ती भी निकाल कर, धनिया पत्ती निकाल। हरा मिर्ची अउ धनिया पत्ती। चल अब बनाथन। त एदे महूँ आ गे हूँ किचन में, मैं तैयार कर डरे हूँ संगवारी हो, टमाटर काट डरे हूँ, प्याज भी, बाकी तैयारी कर दिए रहे। अब तुहर बाकी तैयारी अब तुहर मामी करे। महूँ आधा मेहनत कर डरे हूँ मैगी बनाए बर। खाना है तो कुछ काम तो करे लगथे। सही बात। बिना मेहनत के तो कुछ नहीं। आज कुछ नया ट्राई, फल्ली दाना मैगी। ज़्यादा कन मत डालना, उतने ठीक है जी। कौन खाही ज़्यादा? थोड़ा सा ही ठीक है। कच्चा मटर रहिथे त अच्छा बनथे, लेकिन अभी नहीं है, तो हम अपने तरीका से बनाबो। देखा, मस्त फ्राई होथे सब। का होगा? कैसे हड़बड़ाए? चुनमुनाता है। तो ये संगवारी हो, सब मैगी ला फाड़त हे, काबर के मसाला भी एमा डाल दो, ताकि वो अच्छे से भुंजा जाए, ऊपर से नहीं डालते हुए। तो ये दे बन गे मोर मैगी, बन के हो गे तैयार। अब सब झन बर निकालहूँ। त ये दे आज चिंटू नहीं खावत हे। चिंटू काबर नहीं खात हस? ये दे तोहर मामा खात हे, एती मोर। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवय, 5:30 हो गए हे, अउ मैं आ गया हूँ छत में टहले बर थोकन। अउ जस्ट अभी यहाँ तो सांस ह थोड़ा ज़्यादा फूल गए हे। अभी सूर्य नहीं डूबे हवय, 5:30 बजे या 5:40 में ऐसे डूबथे हल्का हल्का। लेकिन आज थोड़ा बादर करे ना, तेखर कारण छाँव हवय, ज़्यादा धूप नहीं हवय। तो चला मैं टहल लेथँव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। क्या क्या बना रहे हो? ये क्या है? दलिया। है? दलिया पापा बर। और ये क्या है? एक पोहा हमन बर। हमर सब झन बर। यस। ये बाबू बर दलिया। शुगर वाले पेशेंट मन ला खाना चाहिए, अच्छा रहिथे, है ना? कोदो भात खाथे, दलिया के नाश्ता, कोदो भात। हाँ। बढ़िया है भैया। कम से कम शुगर तो कंट्रोल रहिथे। मस्त दिखत हे, तैयार हो गया, त दे परोस। थोड़ा सा खाबो। सेकान देना। सीधा मुंह में उइर मोर। मुंह में सेकाही कहि दे। हाँ। तो एक सब ला सेकवा दी। मैगी बने रहिसे, तेन थोड़ा सा ओमा नमक ज्यादा। नमक ज्यादा हो गया। तभो ले मैं खाए, मोर फेवरेट हे, तो मैं दबा दिए हाँ। अच्छा लगत रहा, ज्यादा कर नहीं रहिसे, बस थोड़ा से रहिस हवे नमक ज्यादा, है ना जी? हाँ जी। तो चलावा संगवारी हो, आप मन भी नाश्ता पानी नाश्ता पानी। का का खा, दलिया खा के मैगी खा? मैगी। ए, मैगी के साथ पोहा है। पोहा है। मैगी कहाथे, कल के हाँ, तो मैगी बोरा हो गया ना। बना दे, वो संगवारी मन। ठीक है ना, तब बना देबो, लेकिन अभी तो नहीं बने है ना। अभी जेन बने तेने ल बता, वो तो बाद में बताबो। खाना संगवारी बनाबो अच्छे, लेकिन अभी जेन बने तेने ला खा। अउ संगवारी, एक ठा अउ चीज मैं बताना चाहत हव, अगर जेन ला यूट्यूबर बनना हे या फिर आप मन हवा, तेन मन हा यूट्यूब के तरफ से यूट्यूबर्स मीटअप हे वहाँ बिलासपुर में, तो आप मन जरूर जाहा। स्थान तो महू ल नहीं पता है, लेकिन वहाँ हवय, तो आप मन जा सकत हा, है ना संगवारी? वहाँ जाके प्रोत्साहन मिलही, कैसे करना है, का करना है, वो सब वहाँ जाके पता चल जाही, है ना? ये संगवारी हो, अब तो नाश्ता आ गे हे। अउ दीदी बैठे, दीदी जब फोन में गोठिया डरिस। अब चला कर लेते हैं नाश्ता। तो क्या खाएगा चिंटू? क्या खाएगा? हैं? तो ये आगे पोहा हमन के सब के, ये दोनों। चिंटू, आप किसके साथ खा रहे हो? आपको कौन खिला रहा है? जल्दी बता। मामा। तो चिंटू अपन मामा के साथ खाथे, ओखर मऊ डाल दे हवा चिंटू के बदला कहिके। तो एकर मामा कहथे, फायदा म हन कहाथे। का खा रहे हो? पानी बिस्किट खा दे है। ले ले, ले ले। तो संगवारी हो, अभी हमर नाश्ता पानी हो गया, पापा चल दिस स्कूल, चिंटू अउ दीदी एमेर बैठे हे अउ अम्मा सिलवा हे दे कथरी, तेनो आगे त धो के रखे हे ये। एला सुखाए ला भी जाही तुम्हर मामा छत ऊपर। अउ चला चलथन अब खाना पीना के भी तैयारी करबो। त एदे मैं आए हंव त अम्मा मोला बुलाइस हे, खोलिस अलमारी त सब कपड़ा मन रद रद ले गिर गिस कहिके। झिक झिक के पहिर लेथे ना, कहाँ हे? हाँ, त एमन के गंदा आदत से एक ठन, तुहर मामा के सबसे ज्यादा, वो कपड़ा लेथे ना, सीधा खींचथे, वो बीच में रहे चाहे किसनो रहे, सब आयरन वाले कपड़ा तिड़ी बिड़ी हो जाथे। तेखर ले गिर गिस हे, तब एमन ला मैं ह जमा देथव सब ला। त कपड़ा तो जमा के आ गए, अब बिस्तर वाला भी जमा लेथव, सब बिखरे पड़े हवय, बेडशीट चेंज नहीं करव, बाद में करव। तो चला मैं जमा लेथव पहले। जम गे मोर बिस्तर ह। साड़ी कल पहिने रहतेन साड़ी, अउ एती बर दवाई वाले मन भी गिर गे हवय, दिखात हव। ये दे गिरे सब दवाई वाले मन, हमन उठा देथन। टांग देथन। तो संगवारी हो, बहुत दिन ले बाल में अपन मेहंदी नहीं लगवा रहे हंव, तो तुम्हर मामा करा मेहंदी मंगवाए हवं, निशा मेहंदी। तो चला, एला मैं घोर लेत हवं, घोर के फिर लगाहूँ। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। भूमि के आज जन्मदिन हे, अउ आज ही ओखर भांवर परही, त ओला शादी के भी बहुत बहुत बधाई, अउ जन्मदिन के भी बहुत बहुत बधाई। महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देव विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।